गुंजन, माफ कर दे मन्नै, इसा तो मन्नै किमे कही भी कोनी, जो तू बैग ठा के घर तै आगी। उड़ै गलती कर दे हैं, आड़ै पैरां म्ह आके पड़ जा है, कोई मतलब होया? मैं हाथ जोड़ूं हूँ, चाल पड़ तू। कोन्या जाती मैं, अर ना मन्नै बसाणा घर। इसी बात क्यां तै कर रहा तू? घर क्यां तै कोन्या बसाणा? तेरी माँ रांड ना बसण दे, अर तू उसकी मात ले है, फेर कित का घर होया? ए बेबे, मान जा इबे। देखिए बटेऊ तेरे पां पकड़न लाग रहा, अर तू दूणी दूणी गुस्सा होंदी जा है। तन्नै कोनी बेरा भाई, उड़ै मैं रहूं, तू कोनी रहता। तो बटेऊ की इज्जत राख ले, लेण आए हैं तन्नै, चली जा छोरी। और जो मेरी उड़ै बात बात पे इज्जत तारूं, उसका के? तो गलती होगी, मैं मानण तो लाग रहा। गाल पर रैपटा मार द्यो और माफी मांग ल्यो। बावली पूछूं मैं? दोबारा कोनी हो इसा काम। मैं जाऊं ही कोन्या। बार बार मौके नहीं मिल्या करें इंसान नै। कुत्ते की पूंछ कदे सीधी होई जो ईब होगी? के बोलण लाग रही गुंजन? सही बोलूं माँ मैं। घरां में छोटी मोटी बात होए जाया करे। ए बेबे, वो तो बूढ़े हैं, कै दिन के हैं। अर जिब बटेऊ कहण लाग रहा आपके मुंह तै, our new तो सै कोनी, तन्नै और किते घाल द्यांगे, जाणा तन्नै उड़ै ही पड़ेगा। हाँ तो मान ल्यूंगी सारी बात, पर शर्त मेरी भी है। जितनी भी इसकी प्रॉपर्टी है ना, वा मेरे नाम होणी चाहिए। बात बात पर दोष दिखावैं हैं, फेर देखूं क्यूकर दोष दिखावेंगे। ठीक सै स्याणी, मैं तेरा नाम करवा दूंगा, लेकिन तू सुथरी ढाळ घर बसा ले। बेटी, ईब तो मान जा, तेरी सारी बात मान ली इननै। अर बेबे न्यू बता, जै इसका नाम है, उनका नाम है, सै तो तेरी ए वा। ना भाई, मेरे नाम हो जाएगी ना, फेर तो मैं तेरे घर में आऊंगी कोन्या, उड़ै रहूंगी आराम तै, मेरी चालेगी। तो आण की तो जरूरत इब भी कोन पड़ै तन्नै। पड़ रही है रे। बस ए छोरी, घणी बात ना घुमावै। चल, तैयारी कर ले जाण की। बैठ जाओ। मैं चाय पानी बना रही हूँ जी। ये काम कर राखे हैं जी, बताओ क्या करूँ मैं? मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। आगी बेटी? आगी। खुश रहो। आगी के? आ गया घर? ए माँ, तन्नै समझा के गया था नै, बस लेण दे मेरा घर। फेर किसे नै घर तै काढी थी के या? आपे भाजी थी सुथणा नै ठा कै नै। बोल, किसनै के कही थी? भाई, या कोनी मानै, इसनै टिकली करणी ए करणी। मैं टिकली ना करदी, घर इसनै कोनी बसाणा। देख्या, आड़ै हो री तेरी माँ की इसी तिसी, न्यू बोलै या, इसके बोल छाती में लागै हैं। ए माँ, पैर पकड़ के ल्याया हूँ, बड़ी मुश्किल तै वो भी। हाँ बेटा, इसके तो पैर पकड़ाएगा, माँ बाप किमे कोन्या तेरे खातर। मान भी जा इबे। मान रही हूँ मैं तो, मानण नै के इसनै चोटी में बैठा ल्यूं इबे? हाँ तो टाल मारो, ले दे मेरा बैग, इबे वार ना हो रही, छोड़। ए बेटी। बतेरा हो लिया। हाथ जुड़वा ले। बाबू, पैर पकड़वा ल्यो, फेर मेरे घर के कह तू बसा के राजी कोन्या होती, या चंडारी बसण देगी जब ना। भागवान, तू ए मान जा, ये तो कोनी मानै, चल भीतर नै। सब किमे याए सै भाई, मैं तो जाम जाण कै न्यू दुखी होई, 9 महीने बोझ मरी तन्नै लेकै पेट में। हाँ तो मार दे धक्के सुसरी के, पीछा छूटेगा। चल भीतर। माँ की तो वही बात। डट्या कोन्या जा के? मैं भाज के जाऊँ, डट रही हूँ मैं तो। तो मुश्किल तै घर बसण लाग रहा छोरे का, कम तै कम न्यू देख ले। मैं कित नै ईंट मार दी मेरी सौ काली किस कै, आपे भाज्या मुंह ठा ठा कै नै, इसनै कोनी बसाणा ढूंढ, मेरे सिर पै भांडा ना फोड़ो। किमे नहीं बोलेगी तू, समझा दी तेरे ती। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं। किस टाइम जाओगे आप? जाण लग रहे हैं बस। वो मैं न्यू कहूँ थी, आज वो गेहूँ गेर के जावैगा अर माँ दुखी हो जावैगी, आप ही घाल लेवेंगे, टाइम तै आ जाइयो। आज तो मन्नै काम है, 8:30 बजे तै आ जागा। तो फिर माँ मानै तो कोनी, एकली लाग जावैगी। मेरी बात सुण, चाहे किमे हो जाओ, रात नै भी दोनों घाल ल्यांगे आके नै, नाट जी मान साफ। ठीक है, बाकी माँ किसे की सुणै तो है कोन्या, फिर भी मैं माँ नै गीतां भेज दूंगी, सामणे आळा का प्रोग्राम सै कुछ। ठीक सै। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। सारे घर में ढूंढ आई, आड़ै लाग रहा है। तो तन्नै कही थी बैंगण देख ले, भरता बणाऊंगी, एक लाग रहा हो। इन बैंगण बुंगणां नै तो छोड़ दे, मन्नै तेरे तै के कही थी, भूल गया? कौन सी बात कर रहा है तू? मैं तो भूल गया, बता। सारी प्रॉपर्टी कद नाम कराओगा मेरे? बात कर इनतै। तो इब आई है तू, एक दो दिन रुक जा, बात करूंगा इनतै। जै इब्बे कहूंगा ना तो इनका भी शक हो जाएगा। 2 दिन रुकूंगी। अगर तीसरा दिन हो गया ना, तो बैग ठा कै अपणे घरां चली जाऊंगी। तन्नै कित्ते जाण की जरूरत कोनी पड़ै, समझ गई? मैं आप करवा दूंगा तेरे नाम। चलो, बढ़िया है, बाट देखूं। समझदार की मरे हो सै। पेड़ बोए थे, वो तो काट दिए लोगां नै, कड़ै तै हवा बणेगी? बात तो ठीक है, जोहड़ां पे पेड़ ना रहे। हाँ, फिर यो वो के बोल्या करो, वो जी सन से, वो। हाँ भाई। साइन करियो। क्यां के? मैं किसान कार्ड बनवाऊँ हूँ, ज्यां तै साइन चाहिए थे। किसान कार्ड की क्या जरूरत पड़गी भाई? बाबू, इसके बिना फसल का बीमा कोनी होंदा। बीमा हो जाएगा, तमने देख्या कोनी? अशोक के 1,80,000 रुपये आए हैं, अपणे किम्मे कोनी आया। फिर यो काम तो पहलां कराणा चाहिए था तन्नै। फिर इब कर दे साइन, इब के हो रहा है? मेरी गलती रहेगी, बताई कोनी बाबू तै। कित करणे हैं? एक साइन अड़ै कर दियो और एक साइन अड़ै कर दियो। ये तो अंग्रेजी में है सारा। तो फिर क्या हो गया? थमने क्या करना है? मैं हिंदी में लिख दूं के? हाँ। लिख दे खबड़ू। रुक जा ना, हाथ पे बोलण लाग रही। ओ, हाथ। मेरी माँ की तो आदत सै, थम भी इसकी क्यां तै मान्या करो। रुक जा, इसा ही हाथ चाल रहा है मेरा। ओळा हाथ तै लिखै सै यो। तो नाम लिखणा आ गया थोड़ा सा। रोटी भी ओळा हाथ तै खावै माँ, तन्नै ध्यान कोनी करया। बेरा ना भाई, मन्नै तो इतने साल हो गए। अपणा ही मुआवजा होगा। ईब तो कोनी आवै बाबू, अगली साल तै आणा शुरू हो जाएगा। ठीक सै भाई, जागा जिब्बे सवेरा सै, ईब भी कर लेगा तो भी ठीक सै। ठीक सै, मैं गुंजन नै कह के हलवा बनवा दूं थारी खातर। ओ, हलवा बनाओगा? क्याड़ा बाळक हो रहा? स्याणा, लांगा तो चोखा है, कम तै कम भी दो ट्राली तो लिकड़ेंगी किल्ले में, हैं? चोखा न्यूए है, मन्नै मशीन आळे तै कह दी थी, मखा भाई अड़ा के ले जा लिए। अड़ा के के ले जागा, फिर धूल मिट्टी आओगी तूड़ी में। और तो एक बिलात तो ऊपर सै ए, और 2 दिन बाट देखी है, दिन में मशीन लाग गई थी, रात नै घणा लांगा लिकड़ै है। हाँ, या तो सही कहो हो, रात नै लगवाइए मशीन, कदे दिन में लगवावे, ठीक है। लगवा तो दी रे। ये लगवा दी, मैं तो दुखी कर ली तन्नै, खेत में ना ले आया कर मन्नै। ताऊ राम राम। राम राम भाई। सुणा संदीप, के ज्ञान है? के बात ताऊ, तेरे पै बाणीखेड़े तै कोनी जाया गया? डिम्पल का 4000 रुपये बिना काम के लगवा दिए। मन्नै क्यां के लगवा दिए भाई? और किसने लगवा दिए? जब तू जाके ओड़ै साइन कर दे रे, जो ओड़ै बैठे हैं तहसील में, वो बिना काम के 4000 रुपये कोनी लेवै रे, ठीक सै, और जमीन नाम हो जांदी। जमीन नाम हो जांदी? हाँ। जमीन का के मतलब है भाई? अरे मन्नै तो किसान कार्ड बनवाया भाई। कौन सा बहम पाल रहा ताऊ तू? अरे वा जमीन मेरी भाभी का नाम हो ली। संदीप, पागल पुगल हो गया के तू? हमने तो किसान कार्ड बनवाया था, जमीन कुण नाम करवाया था भाई? उसका ही बजीवां हम। थारी बांधी आँख, ठीक सै, थारे कटले बात है, क्यां जोगे कोनी रहे। मन्नै बेरा, कागजां पर देखे साइन हो रे। के कहण लाग रहा यो छोरा? के बेरा, बात मेरे भी समझ में ना आंदी, डिम्पल तै पूछांगे। बूझ लियो, आपे नै बेरा पड़ जाएगा। फिर जमीन तो उस्से की थी भाई, ये धोखा पट्टी करण की क्या जरूरत थी उसने? सही बात सै, और के म्हारा कोई और था, उसने दे दे म्हारा में। म्हारे तै न्यू कह देंदा, जमीन तरवा दो बाबू, हम तरवा द्यां रे। ये मन्नै के बेरा, ताम जाणो और अगला जाणै। मन्नै ओड़ै देख्या था, अर धरती दी बता। बेकाम की भड़क दे दी छोरे नै म्हारे। इसका भी घणा सा विश्वास ना करे, के बेरा के बात होगी। आजा। गुंजन है, बाहर नै आ एक बै। के बात हो गई? यो के करे तने? के करया? जमीन नाम करा ली आपके? आपका नाम किते? इस हेमा मालिनी का नाम करी सै, बना दी मालिकणी या। बन गई मालिक, इब बता के करेगी? माँ, क्यां तै रोला मचा रही है? आज नहीं तो कल जमीन तो मेरे नाम होनी थी। या जिद्दी कर रही थी, इसका नाम करवा दी, इब मेरा सुख तै घर तो बस जाएगा। तो झूठ क्यों बोली तन्नै म्हारे ती? ठीक सै स्याणी, इसकी जमीन थी, होगी नाम, क्यों रोला बढ़ाओ इब? इसकी नहीं, इब जमीन मेरा नाम सै, और जै आड़ै रहना ना, तो अपनी जबान का ताला लगाओ। म्हारा तो तन्नै उसे दिन ला दिया था बेटी ताला, जिस म्हारा ब्याही आई थी। ठीक है। क्यों रोला करण लाग रही बे? रोले की बात कोनी बेटा, म्हारे तो पाँ काटे वो काटे, गेल तेरे और कट गए। वो तो वक्त बताओगा। हाँ। कान भरने तन्नै छोड़े ही कोन्या। तू भीतर अपनी आदत तै बाज आओगी जब। पैड़ी तो खामखां ही बनवाण लाग रहे हो, स्लैब सी बनवा लेते वा। स्लैब पाड़न बनवा लेंगे तो मोटरसाइकिल तो चले जाएगा। मोटरसाइकिल ही राखोगे सदा उम्र? गाड़ी भी तो ल्यावेंगे। जिब गाड़ी आओगी तो स्लैब कोनी बण जा के, खामखा पागल हो रही। फिर बार बार में मेहनत करनी पड़ेगी, एक के बार ना बनवा ल्यो। तन्ने कोनी बेरा, माँ पै चढ़्या कोनी जागा, स्लैब चिकणा हो है। ठीक है, इनतै कह दियो रसोई में पावे और बना देंगे। वो बनवा देंगे, तू चिंता ना करे। बेटा, छोरी का फोन आया था। क्या हो गया? उसने तो वो ही काम कर दिया, सारी जमीन अपने नाम करवा ली। कोई बात कोनी माँ, उसका घर बस जाओ बस, कुकरे हो जाई। अच्छा थोड़ी लागे है, अपनी बात ने लेके बैठी रही वा तो। जै माँ वा सोचे तो सारा उसे का ना है, बिना बात मुँह माँ बढ़ रही है। और के कहूँगे, इसके संस्कार इसे हैं, माँ ने किमे सिखाया कोनी। के बतावां माँ, और नींबू पानी बना दे, चा न रहने दे। नींबू पानी पी लोगे ना? तो चाय पियोगे मिस्त्री? नींबू पानी बना दे तू। जाके आऊंगा माँ, ना दिखा। ठीक सै भाई, जा आ। हाय, ये पूंछे किमे घणे बड़े नी सीम दिए। बेबे, पिछली बार मैंने छोटे सीमे थे, तू न्यू बोली घणे छोटे हैं, बड्डे बना दिए, इब की बार मैंने बड्डे बना दिए। ये तो फिर मैं भेड़ लाई, इतने बड्डे थोड़ी ना कहूँ थी। ये कम तै कम इतने राखे, सुथरे भी लाग गए। बेबे, तेरे तो नखरे पूरे ना होंदे। कदे न्यू कह दे छोटे कर दिए, कदे न्यू कह दे बड्डे कर दिए, कदे सूटां में कमी लिकाड़न लाग जा, तो बेबे कोई दूसरी टेलरनी टोले। आए। बुरा माने। तू आड़ै आके धरना टेक लिया तने, रोटियां बिना बैठे हाँ। के बात है? तने घर कोनी ओटदा के? हांडे जा डक डक तू। सूट लेण खातर आई थी, ना आऊं? तो सूट लेण आ जांदी, पहले वो टीकड़े तो पाथ आंदी। वो बूढ़ा सै, वो भूखा मरै सै। मैं बाट देख के आई, इतने घंटा हो गया इन्हें। ए ताई, कोई बात ना, आ गई थी तो इब जाके कर लेगी काम। तू खुद बता बेबे, बातां ने चौपड़ चौपड़ लाण लाग रही। वो काम जरूरी था अक यो काम जरूरी था? हाँ तो ठीक सै, एक बार पहर पहर के देख लियो, हो लिया मेरा काम, जाऊँ हूँ। के जावै, जमा बेशरमाई पे उतर रही है तू तो, कितनी करूँ तन्ने। तेरी सासू सारे दिन रखे। आदत तो लाचार है, और जिसकी आदत खराब है ना, वो इंसान बाज ना आया करे। देख्या, न्यू भी ना दिखता मैं किसके स्यामी के बोलण लाग रही हूँ। पहर रखे इन सूटां ने, बाद में देखूंगी। ए, ले जा इननै इब। बाद में देखूंगी। अरे चूहे काट देंगे, फिर तो न्यू कह देगी कि चूहे धोरै कटवा दिए मेरे सूट। पिए जा यो होक्का, फूके जा भीतरले नै। टीकड़ा तो मिला कोनी इस ढूंढ में, बैठा रह हाथ पै हाथ धरे। इन हालात तो कोनी मिलना। के कहती उसकै आगे? सही कहूँ थी, तन्ने शर्म कोनी आंदी? उड़ै जाके बैठ गई तू, दो टीकड़े कोनी पो सके तू। तेरे हाथां में मेहंदी लाग रही, कहीं तो रोटी कोनी बनती, बकवास कर रही। और जब मैं गली में खड़ी होकर तेरी इज्जत तारूं, फिर कित भाजेगी? क्या इज्जत तार दी तेरी? अच्छा, के कही है तू? बेशरम, घर का काम ना करती, अगली के सोचेगी? या तो घर का धंधा ए ना करती, और ना बूढ़ा बुढ़िया की सेवा करती। शाणी ना बना बुड्ढी मेरे स्यामी। तेरे जाए पाछै उसने बेरा ना मेरे ते के के कही है। तो बेटी, टेम तो देख ले कितना हो रहा है। बाबू, शर्म आनी चाहिए तने। मैं के उसकै धोरै रोज सूट सिमा के ल्याऊं हूँ? एक बार चली गई तो थारे तो रोटी कोन्या बनी, हड़क पाट गया थारा, अब भूखे मर गए तमे। ए, हम तो कित ना मरदे बेबे, तू हांड ले, मैं पो ल्यूंगी दो टीकड़े इब, और के करूं? काम सर गई थी, इतना फालतू टाइम मेरे धोरै भी कोन्या। और जै आज पाछै इसा काम कर दिया ना, तो बुड्ढी तेरे ढोबरे बाहर पाऊंगे। तू क्यों पंगे लिया करे? बैठ जा। बैठी हूं मैं तो। बना ले बेटी, बना ले। के बना ले? सारे मूड की इसी तिसी कर दी। ये मेरे स्यामी सूधे बनकर दिखा देंगे। पहले ना रोटी बनवा ले मेरी बुआ तै। देख ले, बोलण के लखण देख ले इसके। फिर क्यों कहा करे इसते? दो रोटी पोणी, तू पो ले रे। गेल गेल गई सै उड़ै। के गोली लाग गी रे इसकै, या भी नहीं चलती। संदीप। हाँ ताई। क्यां कै लाग रहा तू यो? ताई, यो सरिया काटना था, ये मशीन का बेरा नी के हो गया, चलदी कोनी। तू बता ताई, किस तरह आणे होए? भाई, आणे के होए, तेरी माँ तो मिलण आई थी, वा कड़ै है, दिखदी कोनी। मेरा मामा गया संग कोनी ताई, ओड़ै जा रही है। ठीक सै भाई, तू हो बढ़िया, अपने माँ बापां की सेवा तो करो सो। म्हारल्यां नै देख ले ना, जमा बेशरमाई पकड़ राखी, सारी तो जमीन नाम करवा ली है, अर ना टाइम तै टूक देवे। हांडे जा सै बाबू डक डक, किमे कह द्यां तो वो छोरा भी बोलण लाग जा है। फिर धक्का हो करया ताई तमने? हमने के बेरा, धोखे तै साइन करवाए थे। ताई, किसी और तै दिखा लेंदे कागज है, वो बता दे रे। किसने दिखा ल्यां भाई, बांध दी म्हारी आंख्यां कै पट्टी, बावले बना दिए हम तो। हमने न्यू सोचा छोरा का ढूंढ बस जाएगा। कोई ना ताई, भुगतो ही फिर। ये तो जमीन उनका नाम हो रही है, आंख दिखावेंगे। सही बात सै भाई, हाथ कट गए म्हारे। जा तै। आ जा ताई, चाय बना दूंगा। बस बेटा, तेरे पहले ही मिस्त्री लाग रहे हैं। फिर मिस्त्री के वा नु कहा चा ना प्यावै। कोई बात ना बेटा, तेरी माँ आवे ना तो मन्ने बताइए, मेरा माड़ा मन हल्का सा हो जा सै उसके धोरे बैठे पीछे। चलो ठीक है ताई। ठीक सै भाई, कर ले काम। ले बन्नी, 11,000। बजरंग, एक बात बोलूं, तेरे जैसे इंसानां की वजह तै या संस्था चाल रही है, ना तो इब तै इसमें ताला लाग जावे। ना करो जी, मैं नहीं, इसने तो भगवान चला रहा है। जब मैं नहीं दूंगा तो और कोई देगा, या संस्था चलेगी। ना बेटा, इसी बात कोनी। कई तो सब कुछ होते होड़ भी अपने माँ बाप ने इस वृद्धाश्रम में छोड़ दे हैं। अर तू देख, बिना कोई स्वार्थ होते होड़ भी इतनी सेवा पाणी करे है, रपिये दे के जा है, कदे खाण का पहुँचावे है। वा शिक्षा भी गुरुजी आपने ही दी थी। पढ़ाई के साथ साथ इंसानियत का फर्ज भी सिखाया था। बेटा, तन्ने बेरा है, रिटायरमेंट के बाद मेरा सपना था कि मैं बूढ़े लोगां की सेवा करूं, जो बेसहारा है उन्हें अपने धोरे राखूं। अर मेरा यो सपना तेरे जैसे 8-10 शिष्यां की वजह तै पूरा हो रहा है। ना मेरा सपना तो सपना ही रह जाता। अर बेटा, मैं तन्ने कहूँ, तेरे जैसी सोच जो सबकी बन जाए ना, तो इन वृद्धाश्रमां की जरूरत ना पड़े। ठीक कहो गुरुजी ने तो। अर देख, बात बात भूल गया, 14 तारीख ने प्रोग्राम कर रखे आश्रम में, पक्का आणा है। अर गैल गैल सारे परिवार ने ले आइए। ठीक है गुरुजी, जरूर आवांगे, चलांगे। जींदा रह बेटा। हो मात पिता ने जन्म दिया। अरे डिम्पल। हाँ संदीप। आ रहा, कती ए शर्म बेच खाई तमने। क्या हो गया? क्या कर दिया मैंने? माँ बाप के लिए इतना बड़ा धोखा कर लिया। चलो, अभी जमीन तेरे नाम आगी, पर उनकी सेवा तो कर ले। सेवा होण तो लाग रही है, टूक मिलण तो लाग रहे उनने। अरे कड़े टूक मिले हैं, बावला के धक्के मिलण लाग रहे उनने, गाल मिलण लाग रही है, ठीक है। तू पागल हो रहा है के? जाके पूछ उनते, कितनी बढ़िया सेवा करां हम। बेरा मैं गाम का सूं, बाहर का कोनी, ठीक सै, रोजाना देखूं तेरी लुगाटी ताने दे जा, उसका धक्के मारी जा बेचारी के, बूढ़ी लुगाई के, के बात रे? तू पाला पोस्या, ओट बड़ा कर दिया, ब्याह दिया, ठा दिया। संदीप, एक बात बताऊं तन्ने मैं, तू करण लाग रहा खामखा की बात, तन्ने ना बेरा हो ना तो बात ना करया कर। म्हारे घर में के चाल रहा है, मन्ने बेरा है। ना तू भी रांडिया है भाई, सही बता दी। मैं कान पे मारूंगा, कदे फालतू बोलता हो। हाथ ना लगा दिए, भगवान देखै है, जिस तरह माँ बाप ने सताण लाग रहा ना, न्यू एक दिन तू सताया जाएगा। अच्छा। हाँ। मन्ने के कर दिया भाई? अरे भगवान है, इनकी सेवा करे। माँ बाप एक बार मिला, बार बार नहीं। चाल भीतर, कुआ, उनकी सेवा कोनी होंदी। मैं कोनी जांदा भीतर, अरे मैं थारे पैड़ भी कोनी टेकूं। तो ना टेको तो क्यों आया हमारे घर में? गंदा तू, गंदी तेरी लुगाई। फालतू नहीं संदीप, बहुत हो ली है। अरे बहुत तो थारी हो ली। ताई म्हारे घर जाके रोवे थी मेरे आगे। बेटा, बतांदी भी आंख्यां में पाणी आवे, इतनी बिरान माटी कर रखी है। ठीक सै, आज इस बात का फैसला होए जा। देखूं मेरी माँ के के कह गई करती। अच्छा। तन्ने सारे गाम में बदनामी करवा दी मेरी। मेरी माँ कहंदी हांडै सै अक रोटी कोनी मिलदी मन्ने। हाँ, तो या बात मैं कहना चाहूँ हूँ, तेरी माँ अपनी बेइज्जती करती हांडै है। तो इब के करां, नू बता। करणा के है, धक्के मार के काढ दे घर तै, आपे ना बुद्धि ठिकाणे आ जाएगी। तू दो रोटी कोनी दे सकती उनने? कोन्या दे सकती, अर काढ उन्ने घर तै, बेइज्जती तो होई ली, थोड़ी और हो जाएगी। मेरे माँ बाप सैं स्याणी, मैं कुकर धक्के मार दूं उनके? हाँ, तो फिर बीच में ना बोलिए, चुपचाप तमाशा देखिए। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। ये बिजली ने भी खून खा रख्या जमा, डट दिए ना इब तक। फिर के हो गया? अच्छी छाया हो रही, बढ़िया। दो घड़ी। गुंजन? गुंजन के करे इसमें? फिर यो के तरीका तेरा? ठाओ बैग अर लिकड़ो। लिकड़ो? हम कित जावांगे बेटी? मेरे लेखे चाहे कित तै जाओ, रेल के नीचे कट जाओ, चाहे कुएं में पड़ जाओ, और जब मरया भी नहीं जाता ना, तो हरिद्वार चले जाओ, भीख मांग के खा लियो। क्यां तै भीख मांग रहे बेबे? मेरा बेटा जीण लाग रहा, कोनी मरण दे हमने भूखे। अर कित्ते कोन जाण दे हमने यो। बाबू, जाणा तो पड़ेगा थमने। माँ की जीभ तो कोन डटदी, किसे किसे आगै किमे किमे कह के आवै है। अरे मन्ने किसके पूत रो लिए, मैं तो किसे धोरै बैठदी भी कोना जाके। संदीप ती के के कह गई है तो मन्ने बेरा पट लिया। संदीप ने छोड़ो ने, उस सिलाई आली ने, उसके आगै नू कहे, मेरी बहू तो मेरी सेवा कोनी करती, हम भूखे मार दिए। तो के नहीं करया मन्ने? सही कह। काम इसा करण लाग रही है। इब करया ना बाबू, इब करूंगी। चल लिकड़। कड़े जावांगे बेटी हम, हमने कड़े ठिकाणा सै इस घर का सिवा? ओहो, बार बार एक बात ने रिपीट कोन्या करूं मैं। ठिकाणा मैं दिखाऊंगी तने। देख उस साइड दरवाजा, चल। बात सुन बेटी। गुंजन। चाल ले गुंजन, हो रही है। लोग धरती गाल देंगे, किमे किमे कहेंगे लोग। हमने लोग चाहे किमे कहो, अर ऊं भी तमने गाम में बेइज्जती तो करे दी, इज्जत का धेला बैठा रख्या है, रह कितनी सै? हमने ऐसा के कर दिया बेटी, जो इतने भुंडे काम करण लाग रही तू, धक्के मारे मारे घर तै? अर देख, बेटा स्याणा खड़ा खड़ा देखण लाग रहा है इसने। यो के करेगा? इसके बस की किमे ना है, मेरे तै ऊपर हो कोन जावे। इब आराम तै बैठ के बड़े रड़ा लुगाई गेला चुगली करिए, खूब बदनाम कर हमने, कोई फर्क नहीं पड़ता। बेटी, मन्ने किसे तै किमे ना कही, अर जै गलती तै किमे कह भी दी, तो हाथ जोड़ू हूँ, आगे तै मैं किमे नहीं कहूंगी किसे ने भी। बुढ़ापा में कड़े जावांगे, ना बुढ़ापा खराब कर म्हारा। बहुत झेल लिए तम, पर इब 1 मिनट नहीं आड़े रहण द्यूं। लिकड़ो, चाल ए। डिम्पल। डिम्पल बेटा। इसके पैरां में ना पड़ो, गंगा ना बहती। और है डिम्पल, चल। डिम्पल। चल, गलती कर दिया ना, ना देख्या। बेटी। ठा ले अपने बैग ने, चल। चलो। ये टेसुआ ना बाहों में राख गए, कुछ ना पड़ता। चल। बीत गया जो वक्त चल ने। ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। टूट गया जो माँ का दिल ये, फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। मन्ने आप तै पहले नू कही थी कि सूट गुंजन के पसंद कोनी आवे, रपिये दे दियो, बिना बात मुंह बनावेगी फिर। अरे कह थी पहले का भी, बस हम ल्यांदे कोनी उड़े तै, जा तै लियाया। राम राम भाई। राम राम बेबे। अचानक? हम तो बस न्यू आगे थे राजी खुशी। अच्छा। फिर फोन कर देंदे, अड्डा पै तै ले आंदा मैं। अड्डा के दूर है थारा, नजदीक के है। खड़े खड़े बात करोगे, बैठ जा ना भाई, आजा। बैठे हाँ। वो मौसा कित सै? भाई, वो तो तीरथ धाम पर जा रहे हैं। थारा आणा हो गया और बस उनका लिकड़ना। अच्छा, ये तो न्यू कह थे कि मौसा तै अर मौसी तै मिल लेंगे, जाएगा एक बे। फोन करके आणा था ना, मैं नाट जाऊंगी उनने। अबे बेबे, हम तो सही बताऊं कि जमीन वाली बात सुनी ना तेरे वाली, तो मखा जाते हैं एक बार जा आंदे, नू मिलण आए थे उनते। बस के बताऊं भाई, उनने के तावड़ लाग रही थी तगाजे तै, जिम्मेदारी तै फ्री हो जा। ठेके के पीसे आए अर हमने उन तै पकड़ा दिए, वो तीरथ धाम चले गए। पर जीजी, हमने तो नू सुनी है कि धक्के तै जमीन नाम करवाई है। ये कौन कहे बेबे? दुनिया कहवे है। दुनिया का काम तो भौंकण का जीजी, इब म्हारे घर में के चाल रहा है, दुनिया थोड़ी ना देखण आवे है। तू के सारी बात आड़े करेगी, भीतर ले चाल। हाँ, हाँ, आ जाओ भाई, बहुत खुशी का दिन सै। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। टाइम भी देख लिया रो, के हो रहा है? सबने खाणा खा लिया, चलो रोटी खा लो। यो थोड़ा सा घास रह रहा है जी, दो चक्कर और घुमा दूँ हूँ, फिर खा लेंगे। कोई बात कोना, होता रहेगा काम, रोटी भी जरूरी सै। आ जाओ। और के ताऊ, थम थम लाग रहे हो, परल्यां ने भी छुट्टी कर दी, आ जाओ। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। हाँ। क्या हो गया? दारू पी रहे हो के? हाँ, पी ली थोड़ी। क्यों? आप तो पिया ही ना करते। तो फिर आज पी ली रे। माँ ए, ए माँ। माँ के करेगी इसमें? माँ ए पूछेगी थारे ते। देखियो एक बारी। ओहो हो, के बात रे, आज क्यूकर पी के आ गया तू? तन्ने तो बीड़ी के भी हाथ नहीं लगाया था आज ताई। तो माँ, किसी भी चीज की जामदी शुरुआत थोड़ी हो है, शुरुआत तो कदे न कदे करनी ही हो है। आज होगी। शुरुआत अच्छे कामां की होया करे, बुरी आदतां की नहीं। अर जिन पैरां तै आया है ना, लिकड़ जा उल्टा ही। इस घर में तेरे खातर कोई जगह नहीं है। घर किस काम आयो? तन्ने इसके कागज देखे हैं? फिर? फिर के, मेरा नाम है। तेरे नाम है तो तू ये कर्म करेगा के? आज इसा के हो गया जो तू मुंह, इस बहू पे क्यां तै ठावै है? चुप हो जा, तेरे तो मार कोनी सकदा। तेरा नाम का इसका मारया है। तै बोली, अरे या चुप! बावला है के? हाँ, अरे बाहर निकल जा तू माँ। के करण लाग रहे हो? सही करूँ हूँ। अरे छोरे, मन्ने क्यां तै बाहर काढ दे, मैं तो तेरा भला की कहूँ बेटा। सुनो, माँ इब कुछ भी कोनी कहवे। बेटा, इसका ना मारे। तू बाहर निकल जा, हैं? चल। बेटा, मैं कित जाऊंगी? देखिए, बुढ़ापा में मेरा और कोई ठिकाना तो कोनी। ठिकाना तन्ने मैं दूंगा। माँ है अपनी। वृद्धाश्रम में छोड़ के आऊंगा तन्ने। बेटा, तेरी माँ हूँ, तेरी जिंदगी ना खराब होण दूं मैं। जिब्बे तेरे बारे में सोचूं हूँ मैं। सुनो। तू सुनो रे। नैना। चल छोड़ के आऊंगा। नैना, रहने दे बेटा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। बेटा, तन्ने यो के करया? बता देता पहला कि माँ, मैं यो नाटक करूँ हूँ, और बहू बेचारी चिंता में बैठी होगी। ए माँ, जरूरी था यो। इब दिखा दूंगा थोड़ी देर में, आड़े भाजी भाजी आ लेगी वा। अरे केपी, चाह ना बनाई के? वो जगतू चीनी लेण जा रहा है, चीनी खत्म होगी। ध्यान रखा करो ना भाई। बस आज याद ना रहे, ल्याऊं सूं बना के। कोई बात कोनी गुरुजी, के चाह की बात थी। कोई ना, एक एक कप पी लियो। फिर किस तरह के करना है? करना के गुरुजी, घणे शर्मिंदा हो रहे हम तो। मेरी भाण के सासू ससुरे अर आड़े, बस उन्हें लेण आए थे हम तो। मेरी भाण का अक्कल लाग जा और उनका घर सुधर जा। बालक सै जी वा, बुद्धि फिर गई उसकी, उसने यो काम कर दिया, बहुत शर्मिंदा हो रही हाँ। देखो, हर तरह तै मैं थारे गैल सूं, तम चिंता मत ना करो। अर मेरे ख्याल में यो नाटक करांगे ना, तो अक्कल लग जागी उनके। इसा ही होना चाहिए गुरुजी। बाकी कलयुग आ गया बेटा, कति घोर कलयुग। नैना, के हो गया माँ के? और फोन पे क्यों रोण लग गई तू? जीजी, थारा भाई घणी ए दारू पी के आ रहा था। माँ ने वृद्धाश्रम में छोड़ण जा रहा है। मन्ने घणी ए रोकण की कोशिश करी, पर उनने मेरी एक भी ना सुनी। हे नू क्यूकर छोड़ण चला गया? गुंजन के मरगी थी? मेरे धोरै छोड़ दे, मैं पाल ल्यूं। नैना, तेरा लोग बहुत गलत करण लाग रहा है। जीजी, मैं के करती? मन्ने तो थारा भाई घणा ए समझाया था, मेरी सुणी ए कोन्या। आए, उसने कतिए शर्म कोनी आई। के कुछ नहीं करया मेरी माँ ने। 9 महीने पेट में राख्या, ओड़ जोड़ करया, अर बाप मरे पाछे उसने उस लुगाई की रे रे माटी कर दी। मैं तेरे तै कुछ पूछण लाग रही हूँ अर तन्ने भी ना रोक्या। बहू सै अक जल्लाद तू। जीजी, मेरी क्या गलती है इसमें? मेरी माँ का क्या हाल होगा? बेचारी ने पहले ही बहुत दुख देखे, हाथ डाले। शर्म आनी चाहिए तुम लोग लुगाइयां ने। कित काढण लाग रहा है वो? आश्रम। नाज़ों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। चिंता करने की कोई जरूरत कोनी। आपका होते हुए गुरुजी के चिंता है? तन्नै शर्म आई? मेरी माँ वृद्धाश्रम में छोड़ दी, घटिया आदमी। ए बेटा, वृद्धाश्रम है, आड़ै बड़े बूढ़े रह्या करै, थोड़ा आराम तै बात कर। अंकल, इस तै नू पूछो, मेरी माँ के इसके ऊपर बोझ हो रही थी, इसके आगे का ठा कै खावै थी, यो क्यों छोड़ण आया है? अपणे खून तै सींचा इसनै तो। तन्नै शर्म आवै है? छोटे से नै छोड़ कै मरया था बाप, के कुछ नहीं करया इस लुगाई नै। तो फिर बेबे, इसनै के न्यारा करया है? औलाद खातर सब ए करै हैं। अर आड़ै कोए दुख थोड़ी है। मन्नै देख्या आड़ै, दाऊं बढ़िया रह लोग। बहुत बढ़िया, बढ़िया काम करण लाग रहा है भाई। स्वर्ग में जागा सीधा। जो अपणे माँ बाप की आत्मा सतावै ना, वो नरक में जाया करै, जो तू करण लाग रहा है। कति सही कहण लाग रही है बेटी। आज तै सिर्फ सुणी सुणी थी, पर आज देख भी ली। अक जो छोरी माँ बाप की इज्जत कर सकै, उनकी सेवा पाणी कर सकै है ना, छोरा कदे भी ना कर सकता। बेटा, थू है इसे आदमियां पे। तो या ले जाएगी फिर? हाँ, तो कोई बात ना, मैं राखूंगी अपणी माँ नै। तेरी जरूरत कोनी तन्नै, मैं जीऊँ हूँ अर मैं करकै खुआऊंगी। ले जा फिर, खुआ दिए। ले जाऊंगी, अर काल नै तेरे बालक होंगे ना, तेरै भी नुए धक्के लागेंगे। आज का बोल्या याद राखिए, नरक के कुंड में जावैगा, नाश जागा तेरा, अर गेल तेरी रांड का। माँ, चल। बेटा, ले जाण तै पहले एक बार सोच लिए, तेरा भी घर आला होगा, कदे उसनै दिक्कत हो जा। आप तो मेरी माँ की बात करो हो, इसे इसे तो मैं दसां नै पाल दूं, अर इसकी के औकात है? इसकै तो मेरी माँ की दो रोटी ए भारी हो रही है। तो बेटा, दो चार और रह सैं, उननै भी ले जा अपणे गेल, उनकी सेवा पाणी हो जाएगी। हाँ, हाँ, भेज दो, उनका भी जी लाग जाएगा। हनुमान, आइए बाहर नै एक बै। तेरे दिन पूरे हो गए। तू भी न्यू कहवै था ना, तेरा जी ना लाग रहा है। देख, तन्नै कोई लेण आया है। बोल बेटा, चुप क्यों होगी? यो के है? मौसा मौसी भी आड़ै? के बात? इब तो इतनी बड्डी बड्डी बात मार थी, हैं? ये के किसे के माँ बाप कोनी? मन्नै तो शर्म आवै है तेरे तै बेटी कहती है ना। तन्नै मेरे संस्कारां का बट्टा लगा दिया। ये तो तेरे अपने हैं बेटा। अरे हनुमान, इतनी उम्र हो ली मेरी, आज ताईं बस एक बात समझ में ना आई सै। अक बेटी नै अपणे माँ बाप कितने प्यारे हो, पर जब बहू बण कै दूसरे घर में जावै सै, तो उसनै धर्म के माँ बाप क्यों खारे लागण लाग ज्या हैं? हैं? जब ये बेटी बणा के राख रहे तन्नै, तू इन्हें माँ बाप नहीं समझ सकती? हाय, मन्नै तेरे तै या ही शिक्षा दी थी के माँ बाप के धक्के मारिए तू? तन्नै मेरा दूध लजा दिया, निकम्मी। माँ, गलती होगी मेरे तै। गलती कोनी, बहुत बड्डा गुनाह है यो। अपणे भाई नै के के सुणावै थी। भीतर कै चाल कै देख, कितने वृद्ध आदमी पड़े हैं। अपणे बालकां के मारे तरसण लाग रहे हैं वे। उनकी औलाद उन तै बूझती भी कोन्या अक तम जीण लाग रहे हो, मरण लाग रहे हो। माँ बाप नै के चाहिए? एक दो टाइम की रोटी अर दो प्यार के मीठे बोल। जब वे भी ना दे सकते ना, तो इसी औलाद के ऊपर थू सै, तमनै मर जाणा चाहिए डूब के। अरे बेबे, जब तेरे पै भी नहीं राखे जांदे हो ना, मेरी या माँ है अर यही मेरे माँ बाप सैं, इन्हें भी राख लूंगा मैं। अरे ना भाई, मैं अपणे करे पे बहुत शर्मिंदा हूँ। मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। माँ, बाबू, मन्नै माफ कर दो। पर आप न्यू क्यूकर? इब तो सही सलामत लागो, अर जब माँ नै छोड़ण आए, जब तो घणे ए पी रहे थे। बेटी, यो नाटक करे था। जब ये उरै आया, इसनै ये उरै देखे, जब अपणा दिमाग चलाया कि मन्नै अपणी भाण कै अकल क्यूकर लगाणी है, यो सारा इसका ड्रामा था। अरे बेटी, तन्नै सोच भी किस तरह लिया अक बजरंग अपणी माँ नै अपणे घर तै काढ देगा? यो तो आड़ै आके जितने भी बूढ़े आड़ै रह सैं ना, उनकी सेवा पाणी करे है। हर महीने अपणी नेक कमाई में तै हिस्सा दे के जा है। यो तो देवता का अवतार सै। बस करो जी। बेबे, तेरे आंसू सब किमे बताण लाग रहे हैं। चलो। बाबू, मन्ने माफ कर दो। इसी गलती मैं दोबारा कोनी करूँ। जिस तरह तुम कहोगे ना, मैं न्यू रहूंगी। घर का सारा काम करूंगी, रोटी सब्जी सब कुछ करूंगी मैं, पर इसी गलती मैं दोबारा कोनी करूँ। बेटी, बूढ़े कूड़ा कोनी होंदे, घर खातर पेड़ हो हैं, जो सारी उम्र छाया दे हैं। अर थारे बरगे के करे हैं, इनने बाहर करण की कोशिश करी जा है। ठीक सै, तेरे समझ में आएगी। चल स्याणी। हाँ माँ, चल, इब बहू नहीं, मैं तेरी बेटी बन कर रहूंगी। भाई, मैं घरां ले जाऊँ। चल बेबे, ले जा। आजा, अभी चलांगे फिर। हो मात पिता नै जन्म दिया, तू अपणा फर्ज निभाइए रे। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, ये भाई सासू बहू की लड़ाई हर घर में चालै है। और हाँ, मेन बात कड़ शुरू हो है, जिसकी बेटी हो है ना, उसने तो माँ बाप लागें जमा भगवान, और सासू ससुरे बणती हैं, उसे छोरी ने के लागण लाग जा है, ये बूढ़ा बूढ़ी तो कूड़ा पड़े हैं घर में, तो उन्हें बाहर काढ़ो, किस तरह लाइन पै लावां। तो भाई, यो हमें आज करके दिखाया है प्रैक्टिकल, हमें किसा लग गया, कमेंट करके बताइयो। और भाई, जो कोई कमी हो, वा भी बता दियो, ताकि हम आगे पूरी कर सकां। और किसे ने किमे कहना है? बिल्कुल भी, हमने सिर्फ कैरेक्टर प्ले किया है, आप लोग हमें गालियां ना दें। हाँ, कदे न्यू सोचो गुंजन तो गंदी है और इसने तो न्यू कर दिया। हाँ, ये वैसे बहुत अच्छी है भाई गुंजन शर्मा। Thank you sir. क्योंकि पूरे परिवार ने खुद कने ले, हम ही करीब तो बेरा है इनका, जिस तरह पाल रहे हैं, घर का साथ दे रही है, तो न्यू भाई हर एक रियल जिंदगी में भी होना चाहिए, जिस तरह गुंजन कर रही है। और सही बात है भाई, जितनी भी बहू हैं ये अपने सासू ससुरा ने माँ बाप समझो भाई। और भाई सासू ससुरा ते भी कहना है कि उनने अपनी बेटी समझो। जे दोनों मिल गए ना, उस दिन तो ये वृद्धाश्रम बंद हो जाएंगे भाई। सही बात है भाई। बाकी तो हम समझ गए होगे हम के कहना चाहवां। हाँ, जय हरियाणा, जय भारत।